अवधि बेला के दर्शक सबके हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करेले और आशा करेले कि अपने सब स्वस्थ और सुरक्षित होती। देश में कोरोना के कारण इतना बुरा संकट आ गए है कि अब दिल्ली हाई कोर्ट जो है केंद्र सरकार पर अवमानना के नोटिस जारी कर दिल है और ओकर अफसर सबके पर जो है कोर्ट के अवमानना के खिलाफ एफआईआर दर्ज करे के भी आदेश दे दिल के है। एकरा लेके केंद्र सरकार जे है सुप्रीम कोर्ट में चल गए है, आ जहाँ पे कि सुप्रीम कोर्ट भी केंद्र सरकार के एक तरह से फटकारे लगल के है और कह के है, ऐसे तो सुप्रीम कोर्ट कह के कि अफसर सबके गिरफ्तार कैला से अवमानना के केस चलैला से ऑक्सीजन तो पूरा न मिल जते अथी मरीज सबके, लेकिन केंद्र सरकार की कर रहे है ई पर सुप्रीम कोर्ट भी केंद्र सरकार से जवाब मांगलकै। सॉलिसिटर जनरल जे हथिन तुषार मेहता, उनका से पूछल गेलै कि आप लोग क्या कर रहे हैं बताइए। तब उनका जवाब हलै कि हमरा जे प्रधानमंत्री हैं या जे अफसर हमरा सबके है, जे केंद्र सरकार है, जे खूब मेहनत अपन सर्वश्रेष्ठ दे रहे है। तो कोर्ट के कहना है कि जब आप सर्वश्रेष्ठ दे रहे हैं, जब देते हैं तो इतना लोग काहे मर रहे हैं, लोग कैसे मर रहे हैं, एकर जवाब तोरा पास की है जे जवाब दे। आ ई सब फालतू के बात बंद करा। कोर्ट के कहना हले कि सीधा ई बताबक कि तोरा पास की व्यवस्था है, का है कि अब हमरा शर्म आ रहे है, हम लोग के जवाब न दे पा रही है कि ओकर जिंदगी कैसे बचावल जा सके। लेकिन ई बेशरम और निकम्मा सरकार कभी भी कोई काम करला तैयार न है। ई जे इतना बड़का महासंकट आय देश पर आल है, ई सब केंद्र सरकार के देन है। काहे कि ओकरा चुनाव, बंगाल चुनाव लड़े के बड़ी शौक हले, बंगाल चुनाव जीते के शौक हले, ओकरा लोगों के जिंदगी से कोनो मतलब न हले। लेकिन आय लोग जो मर रहे हैं ई ओकर देन है। पहले से अगर व्यवस्था करते हल चुनाव छोड़ के, चुनाव बाद में भी हो सक हले, तब लोग के जिंदगी बच जाते हल, आय इतना बुरा स्थिति न रहते हल। जबकि आय जितना बुरा स्थिति है ओकरा में लॉकडाउन न लगा के, जहिया एकदम बढ़िया हले स्थिति देश में, जहिया लॉकडाउन लगा देवल गेले हल। तो ई सरकार के मूर्खपूर्ण जे फैसला है ओकरा समझ पाना बड़ा मुश्किल है और लोग के जीवन के बचावे खातिर एकरा पास कोनो प्लान ना है। अब तो कोर्ट साफ साफ एकरा से पूछ रहे है कि तोरा पास की व्यवस्था, लेकिन एकरा पास कोनो जवाब न है कि एकरा पास की व्यवस्था है। तो हम अपने लोगन से अनुरोध करबै कि सुरक्षित रहे के कोशिश करथिन, भीड़ भाड़ वाला में एरिया न जाथिन और जोन जोन क्षेत्र में लॉकडाउन लगल है और लॉकडाउन के पालन करथिन और अपन जान अपने हाथ में है इसलिए खुद बचावे के कोशिश करथिन, सरकार और सरकार के सिस्टम पर कोई नो भरोसा न करथिन। और इसी तरह के और समाचार सुनेला इस चैनल के लाइक कर देथिन, सब्सक्राइब कर लेथिन और बेल आइकन के दबा देथिन ताकि हम अपने के वीडियो जब भी अपलोड हो करिए अपने के पास पहुँच।